बोल श्री सद्गुरुदेव भगवान की, बोल श्री सिद्ध बाबा प्रकाशपुरी जी महाराज की, श्री सिद्ध बाबा बारह खेमा सद्गुरु कृष्णनाथ जी महाराज की, श्री सिद्ध बाबा भैरुनाथ जी महाराज की, श्री दादा देवता की, श्री गौ माता की, महाशय विकास पासोरिया की समस्त पार्टी की, विकासपुरी महाराज की, यहाँ पे विराजमान सभी सत्संग भगतों की। भाई, उस परमात्मा ने आज का यो मौका दिया। ते हमने तो घणो ज्ञान ज्ञून कोनी, ये न्यू सोच्या इतना चाह पाणी पीऊं, इतना के मन के मैं बाबा के मैं कहूंगा। ज्ञान का घर तो न्यू लो, ज्ञान लड़े न्यू जोड़ पड़े, ये मुश्किल गाणा हो सै अर गुरुआं ही सत्संग बिना धक्के खाणा हो सै। सही ज्ञान तो उस परमपिता परमात्मा की, गुरु दातार की दया हो ज्या है, मेहर हो ज्या है। जब जीव पे दया करते हैं तो महाशय जी आया, उस टाइम गाने लग रहे थे, बहुत अच्छी प्रस्तुति कृष्ण भगवान की। तो सुण्या करता, एक जगह बात याद आई, न्यू लो आज तै आगे लगा समाधि, ओम हरि रटना है, देख लिया दुनिया का धंधा, जाण लिया एक सपना है, दुर्बल हो जा शरीर मेरा, न्यू रंज फकर में खपना, न्यू लो देख तमाशा झूठा रासा, ना कोई जगत में अपना है। तो उस परमपिता परमात्मा के बगैर, तुम्हारे शुभ कर्म के बगैर कोई भी नहीं है। जीव अमोलक है, उस परमात्मा ने अनमोल जन्म दिया है। बार बार ये मौका पता नहीं फेर मिले कि ना मिले। न्यू ला इब का मौका चूके पाछे पछतावैगा, अर गुरुआं के बिना ना कोई राह बतावैगा। जिस दिन गुरु गंगा के मां गोते लावैगा, सही और गाणा बजाणा तो उस दिन काम में आवैगा। ना दुख पावैगा सबते ज्यादा, ठाले माणस जन्म का फायदा, किया होया वादा भी निभाया क्यों ना, हरि का गुण तो कदी तनै गाया क्यों ना रे। भाई, ये महाशय जी सुणाण लग रहे हैं, वैसे रोज जगावैं हैं लोगां नै। जो साधु संत महात्मा की ड्यूटी है, वो ये महाशय जी निभा रहे हैं। इस कारण इनसे प्रेम है, इनसे लगाव है कि बहुत ही अच्छी जो हमारी संस्कृति के परमात्मा का नाम नै लोगां धोरै ठाडी मंदाओ को आऊं से। वैसे जीव की इच्छा नहीं है, दिखावटी ज्यादातर दुनिया करती है, दिखावटी हम भी देखी जावां पूरे दिन। पहली बात तो भजन बड़ा सबके बल का ए कोनी। पहली बात तो या है, कोई गुरु दातार दया कर दे, न्यू ला पूर्व शुभ कर्म कराया, मानुष तन धरणी पै पाया, फिर विषयों में भरमाया, मौत नहीं याद आती है, करो हरि का भजन प्यारे, उमरियां बीती जाती है। क्यों अनमोल जन्म दिया है, इस मानुष जन्म में ही हम परमात्मा की प्राप्ति, सत की प्राप्ति कर सकते हैं। पर जीव नै न्यू हांसी सी लागै है, कोई देर सत्संग में जरूर कोशिश रहवै है कि कोई देर तो न्यू आनंद सा आवै है कि बढ़िया बात बताऊं हूं, पर क्या करते हैं हम, वो बढ़िया बात और पर थोपण की कोशिश करां, खुद अपणा जीवन पर धारण करण की कोशिश नहीं करते। ये महाशय जी बता रहे थे कि परमात्मा कर्ता धर्ता खुद अर भगतों की लेता सुध है। कर्ता तो वो खुद ही है, पर जीव क्या करता है, इस भूल में है कि करण तू ही लाग रह्यो है, जै अगर तन्नै या डोर छोड़ दी तो फिर कुछ नहीं। असली सत्यता का जीव को ज्ञात नहीं होता। क्यों ज्ञात नहीं होता? करने की कोशिश नहीं करता। हम इतनी कोई देर की भी अगर कोशिश करां तो हमनै आदत पड़ ज्या, पर आदत गेरणू ना चाहवां। सारा काम करां, 24 घंटा मां तै 5 मिनट का भजन, मतलब वो इंग्लिश में नहीं कहा, नो पॉसिबल शब्द देखी जावां हम पूरे दिन। 5 मिनट का भजन नहीं करने की कोशिश करता जीव। क्यों? उसे आनंद नहीं आया। सही आनंद कब आएगा? जब वो खुद करने की कोशिश करेगा, वो उसमें रम जाएगा। सांस श्वास में नाम जप, व्यर्था सांस मत खो, ना जाणे इस श्वास का कदे आवण होणा हो। पता नहीं कब हो ना हो। अरे परमात्मा ने अनमोल जन्म दिया, कोशिश तो करे। जो समय तेरे को दे रख्या है, कीमती समय दे रख्या है। जन्म परमात्मा ने मेरा हिसाब ते तो कई बार देख, मैं तो निरो पागल हूँ, पागल आले ये बात नहीं सोच्या करूँ। मतलब क्या है कि अपनी इतनी काबिलियत भी नहीं थी, फिर भी उस परमात्मा ने तुम पर दया करके अनमोल जन्म दे दिया। बड़ा अनमोल जन्म है। जब इसको बारीकी से गौर करके देखोगा, जब न्यू बाद में मतलब के है पछताणो पड़ेगो। देखो, कई बार हांस्या नहीं करे, न्यू लो एक लहर गिणे तो, अर गिणतो गिणतो बीच में भूल गयो, कई दिन हो गया था गिणता ने, अर फिर भूल गयो, अर रोण लाग्यो बैठ की। देखो, महाशय जी कैसा ज्ञानी पुरुष वहां से निकल्या, न्यू लो रै भला आदमी, के बात भाई, रोवे क्यों है? न्यू लो मैं लहर गिणूं थो, अर गिणतो गिणतो भूल गयो। महाशय जी के हांसी आई, न्यू लो रै ती फेर शुरू कर दे, लहर कित गई न, तू कित गयो न, आज तो शुरू कर दे। पर करना चाहता नहीं जीव, सुनता है, करना चाहता नहीं। बार बार सुनने की कोशिश करता, और न समझाने की कोशिश करांगा आपां, और न बताने की। एक बात अगर जे कहीं से सुन भी ली, तो न्यू कोशिश करां उसने जल्दी, जितनी जल्दी हो सके उतनी जल्दी और के स्यामी प्रस्तुति दे द्यां। और कई बार मतलब क्या है, कुछ जगह सत्संग होया करे, संडे को भी सत्संग होता है, और हर नौमी को सत्संग, गुरु दातार ने दया कर राखी है, खाली में बैठा था, हमने तो कोई ज्ञान कोनी, भजन ते न्यारो। दो घड़ी भजन हो जा, गोबर बारी कर लिया, और किस चीज को ज्ञान ना कोनी, अर होवे भी कोनी कि मोटो दिमाग से, निरा पागल। हाँ, पर इतनी जरूर मालूम पाटगी कि हे परमात्मा, हे दातार, तन्ने या दया करी, यो मौको दे दियो, महाशय जी के साथ सत्संग सुन लिया, गुरु दातार मिल गया, और हमने चाहिए भी के। तो उस जगह कई बार महाशय जी, कई आदमी मतलब के न्यू करड़ा हो सत्संग सुनाऊंगा, और मैं कई बार उनने मतलब के हंस की एक बात कहा करूं, वो जो या बात तने सुनाई, कदे तू भी सुन लिया करे। जो ये बात तूने सुनाई है, कभी तू भी सुन लिया कर। क्यों जीव चाहता नहीं परमात्मा से। एक बार महाशय जी की म्हारी इस बात की वा हुई थी कि राम ते मिलने की, मेरा हिसाब तो हमने तो कोई मिले ना जिसकी इच्छा हो राम से मिलने की। जीव दिखावटी करता है। क्यों? उस परमात्मा ने, एक छोटा सा बच्चा सत्संग में जाता था अपनी माता के साथ, और सत्संग में तो आखिर सर्दी को टेम थो और लकड़ियां, चूल्हा में लकड़ी लगाण लग रहा, तो उसकी माँ सत्संग फरमाया करती आके कि आज गुरु दातार ने या बात बताई। वो बेटा कहा करता, माता मेरे समझ में नहीं आई के बताई, आज बेटा या बात बताई गुरु जी ने, आज या बात बताई, आज या बात बताई। बोले, माता मैं कभी भी, मैं भी मतलब क्या भगत बन सकता हूँ, कभी मैं ही भगत बन सकता हूँ? न्यू बोली, बेटा भगत है, गुरु महाराज और जाते नहीं कहूँ हैं, आइए भाई भगत जी। अरे जाते ही गुरु दातार ऐसे दया करते, जाते भगत बना देते। न्यू बोलो, तो माँ मन्ने के मालूम पाटा ही मैं भगत बन गयो? न्यू बोली, बेटा तन्ने तो मालूम ना पाटा, पर और ने जरूर मालूम पाट जाएगी। न्यू बोले, वो किस तरह मालूम पाटा ही? न्यू बोली, देख या लकड़ी जो जलण लाग रही है ना। बोले, हाँ। न्यू बोले, इस लकड़ी के गैल ने देख माड़ो माड़ो पानी सो आवे है। न्यू बोले, हाँ माँ। न्यू बोले, पानी के है? न्यू बोले, या लकड़ी के तो माँ सिल्ली होगी, इस कारण पानी आ। न्यू बोले, न्यू अश्रु धारा बहण लग जाएगी। न्यू अश्रु धारा बहण लग जाएगी उस परमात्मा के पाने की, चाहने की। चाहत कोनी। एक साधु महात्मा किसी नगरी से गुजर रहे थे और अलख जगा दी, भूख लगी, अलख जगाई, एक माई अंदर से लेके आई, भिक्षा डाल दी। इब माई सत्संग सुण्या करती, सोची कि बाबा ते कोई ज्ञान की बात पूछ ले। बाबा, बोले, हाँ माई की बेटी। बोली, बाबा कोई उपदेश फरमा। ए न्यू बोले, माई की बेटी सही है, बढ़िया सत्संग, परमात्मा को नाम लिया करो। बोली, ना बाबा बढ़िया है, कोई बात बता, उपदेश फरमा, कोई सी बात बता जो सत की हो। ए न्यू बोले, सारी ये सत की हैं, आंखें कोनी खोल रहे, नहीं सत्य है संसार में, असत्य तो कुछ है ही नहीं। असत्य है तो सिर्फ एक है, थारो जीवन है, जिसका पल का ही पता नहीं, खबर नहीं पल की, सोच रहे कल की। न्यू सोचा सदा न्यू चली जा। बोले, ना बाबा, फिर भी कोई ना कोई बात फरमा। न्यू बोले, तो माई की बेटी, परस्यूं आवांगा हम, परस्यूं फरमावां। बोली, बाबा परस्यूं तो पुणवासी है। बोले, और बढ़िया। तो बोली, बाबा पुणवासी ने तो फिर प्रसाद बनावां खीर राम को। न्यू बोले, और बढ़िया, जिसो भी पाव परमात्मा दे दे, जो मिल जा वो ही खा ल्यांगा हम तो। बोले, ठीक सै तो बाबा। इब अगले दिन लिकड़्यो, उसने विचार कर्यो कि बाबा परस्यूं कह के गया है, आऊंगा। अगले दिन खीर राम वैसे तो बनाया करती, उस दिन और विशेष तैयार कर दी खीर राम। विशेष तैयार कर दी, उसमें काजू बादाम फलाना धकड़ा जो भी आइटम गेरण की इच्छा थी और भी ज्यादा डाल दिया कि महात्मा जी आऊंगा, वही प्रसाद ग्रहण करेंगा। इब माई ने बड़े भाव से खीर राम त्यार करी। इब देखी बाट के बाबा कोडाणी सी आवैं, माई नै भी नहीं बरती खीर राम। इतनी देर में बाबा नै अलख जगो माई, माई लेके आई खीर राम, बाबा नै करमंडल आगान कर दियो। खीर राम घालण खातर जिसी माई नै करमंडल कानी देख्यो तो करमंडल में बाबो मेरे ढाळ गौ माता राख्या करतो, के मैं तो गोबर लाग रह्यो बाहर भीतर, के मैं रेत पड़्यो करमंडल में। न्यू बोली, ओ बाबा। बोले, हाँ माई की बेटी। ओ बाबा, यो करमंडल तो मतलब मेरे ताईं दे, पर पहले मैं इसनै साफ करके ले आऊंगी अर फेर डालूंगी इसमें के मैं। न्यू बोले, डाल दे नै। न्यू बावली, क्या ना सही है। बोली, ना बाबा। ए बोले, डाल दे। बोली, ना बाबा, देखिए इसमें कितनो अड़ंगो पड़्यो अर फेर इसमें के मैं डालूंगी। न्यू बोले, तू परसों मांगे थी, वा बात भी नहीं है, पहले मैं अड़ंगा तो साफ कर ले, फेर तो उपदेश मिलेगो। अरे जीव अड़ंगा साफ करना नहीं चाहता, खुद का साफ करना नहीं चाहता, और नै समझाने की कोशिश करता रहता है। परमात्मा तो इतनी बड़ी ताकत है, अगर करके देखे, मासी जी बता रहे थे अभी अभी भजन में, कितनी बड़ी ताकत है, पर करके कोन देखे, उसका भरोसा बैठ के कोन देखे। थोड़ी देर में जीव कै न्यू लाग जाएगी कि जै तन्नै यो काम नहीं करे तो यो काम के होगो। मलूकदास जी नै एक जगह न्यू बताते हैं, मलूकदास की जो परमात्मा से मुलाकात हुई, गुरु दातार से मुलाकात हुई, तो कई जगह, कई तरह की कथाएं आती हैं। एक कथा हमने भी सुनी, उसमें कह रहा कि सुबह सुबह मलूकदास आलकसी थो ज्यादा, जमींदार घर से था, आलकसी ज्यादा थो, उंवार ताईं सोया करतो। तो सुबह सुबह साधु महात्मा इब भी कई नगरियां में जा हैं, सीताराम, राधे श्याम, सीताराम, सुबह सुबह घंटी बजा के नगरी नै जगावैं हैं। 4 बजे न्यू बताते साधु महात्मा शंख बजा के नगरी नै जगाया करता, उठो भाई, ब्रह्म मुहूर्त हो गयो। ऐसे वो साधु महात्मा जा रहे थे, तो मलूकदास नै सोची कि मतलब यार, यो तो रोज नींद खराब कर दे है, ऐसी समस्या हुई। एक दिन डाट के कहण लाग्या, बोले, "ओ बाबा, आ गली नै छोड़ के और गाम में गली सै कोनी?" न्यू बोले, "रे भाई, गली तो घणी ए सै।" फेर बाबा, उरे जरूरी है, तड़के उठती है, वो है तो यो म्हारा टाइगर कहा करे, वा है तो कोकला नींद, उसे तू खराब कर दे। बोले, "अरे भाई, कोई बात ना, परमात्मा को भजन करया करो, सुबह टाइम तै उठे, परमात्मा को भजन करे, थोड़ी देर को भजन भी कई गुणा लाग ज्या है।" न्यू बोले, "बाबा ना, या बात कोनी बणे।" बाबो क्यां नै छोड़े थो, उसकी तो वही ड्यूटी। एक दिन मलूकदास नै आगो घेर लियो, न्यू बोले, "बाबा, आ राम नै भज्यां तै के मिल जागो?" न्यू बोले, "रे सब किमे आए भज्यां तै मिले भाई, सब कुछ इसी से होता है।" न्यू बोले, "क्या होता है?" न्यू बोले, "यही तो है सब कुछ।" अरे न्यू बोले, "बाबा, इस तै भज्यां तै के हो जाओ, कुछ कोनी, बहम करो खामखा।" अरे न्यू बोले, "उसकी रजा बिना कोई ना रजा है," मासी जी बताया करे। न्यू बोले, "उस मालिक के हुक्म बिना ना पत्ता तक हाले है।" न्यू बोले, "तो बाबा, या बात कोनी, वो ए करे सब किमे।" न्यू बोले, "और वो ए करे?" तो बोले, "हम ऊंई दुखी हो रहे हैं।" बोले, "ऊंई।" न्यू बोले, "तो बाबा, मतलब क्या है, छोड़ द्यां सारा काम धाम नै?" न्यू बोले, "कती छोड़ द्यो अर उसके भरोसे हो जाओ।" न्यू बोले, "बाबा, न्यू पेट भर जाओ?" न्यू बोले, "रे भर देगो।" न्यू बोले, "बाबा, कोनी भरे, मान ले बात नै।" न्यू बोले, "रे मान ली।" न्यू बोले, "बाबा सुण, जै वो पेट भर दे तो बाबा तू रोज आया कर, रोज सुणाया कर, मैं तेरो चेलो। अर जै बाबा उसनै पेट नहीं भर्यो तो या गाळ छोड़ द्यो बाबा, सुण दिया कर।" न्यू बोले, "भाई हो ली।" न्यू बोले, "तो बाबा सुण ले बात।" न्यू बोले, "मैं जाऊं, जिस जगह जाके मैं लुकूं, उस जगह के ऊपर अगर वो आ जा अर मन्नै वो खुआ जा, तो बाबा तन्नै असली जाणूं।" न्यू बोले, "रे वो इतनो ठाडो है, तन्नै पीट के खुआ देगो, तेरी के औकात?" न्यू बोले, "तो बाबा ठीक है, मैं जा रहा हूँ।" न्यू बताते हैं, बियाबान जंगल में मलूकदास सरित लगा के अपने गुरु से और बियाबान जंगल में चल्या गया। और बियाबान जंगल में जाकर कोई बरगद का पेड़, बड़ का पेड़ के ऊपर जा चढ़्या। बिचाळै सी जोहड़ी, पास में जोहड़ी लागे थी, पास का रास्ता लगा था, उसके ऊपर चढ़ गया और भीतरला में ये विचार कि एक दिन तो खराब होए होगो, पर बाबा नै तो देखां ए देखां। न्यू बताते हैं संत महात्मा, पूरो दिन भी ना लिकड़्यो। उस परमात्मा की ऐसी रजा हुई कि कहीं से ये व्यापारी लोग वहां से गुजर रहे थे और उनकी मनसा हुई कि क्यों ना यहां बैठ के हम भोजन कर लिया जाए। न्यू बताते वहां बैठ के भोजन करने लगे तो व्यापारी लोगों को मतलब क्या डर रहता था, कहीं चोर उचक्का, पीजमा तै गुंडा डाकू हमनै लूट ना ले, क्योंकि उनके पास धन दौलत होया करती। न्यू बताते पीछे से आके किसी नै खबर लगा दी, उननै इतना वहां पर अपनी रसोई त्यार करी थी, बढ़िया बढ़िया व्यंजन त्यार करया था। इतनी देर में पीछे से किसी नै आके बता दी कि पीछे से डाकू आ रहे हैं। न्यू बताते हैं, व्यंजन निरो जान बची ते लाखों पाए। व्यंजन नै वहीं छोड़ की, बण्या बणाया खाणा नै छोड़ की अर चाल पड़्या। इब मलुकदास ऊपर से देखणे लग रह्या था कि यार व्यंजन तो यहाँ तैयार कर दिया, कई तरह का व्यंजन तैयार कर दिया, अलग-अलग खाणा बणा दिया, पर ये तो छोड़ की चाल पड़्या। कोई बात नहीं, ले चल, तन्नै के मतलब इस बात तै, तू तो बाबा जी गेल शर्त लगा के आ रह्यो है, कदा हाँ वो उरे भी खुआणा हो के। न्यू बताते पीछे से वो डाकू आए, डाकुआं नै देख्या व्यंजन को तैयार कर राख्या है। एक जणो कहण लाग्यो, मेरा कैसो जल्दी में तो खाण की, क्यों सत्संग में आऊं भी वैसे ही, मैं तो पहले पहले न्यू जाया करता, मन्नै तो इब भी ज्ञान ना हो। न्यू लो कोई सत्संग में आता ज्ञान के बताणिया, मासी जी किसा, कोई सत्संग में आता ज्ञान के बताणिया, कोई सत्संग में आता ध्यान के लगाणिया, कोई सत्संग में आता मेरा कैसा हलवा पूरी खाणिया, और कोई सत्संग में आता चप्पल जूती ठाणिया। और सारा के राम का गेल पड़े हैं, अलग-अलग ध्येय सबका। न्यू बताते हैं मलुकदास नै तो वाए धुन लगा ली, तन्नै के मतलब, बाबा जी शर्त लगा राखी, ध्यान उरे कुण खुआणा होगो। न्यू बताते हैं उननै जैसे ही खाणे की कोशिश करी तो शुद्ध बुद्धि परमात्मा राम संवारा काम किसा का माँ का है। उस परमात्मा नै शुद्ध बुद्धि लगाई। एक जणा कहणे लग्या, रुको, क्यों इस खाणे में किसी नै जहर डाल रख्या होगा? नहीं, इतना बियाबान जंगल में म्हारे खातिर इतना बढ़िया बढ़िया पकवान कौन रखी जात उरे? जहर डाल रख्या हो, देखो इधर उधर कोई आदमी मिलेगा। चारों तरफ नै निगाह करी, कहीं कोई नहीं पाया। न्यू लो चोर का पैड़ ना हूँ, उला न्यू कहा कर, आवे तो पाया तो है, पर कम से कम खुड़को जरूर करेगो। ऊपर से पेड़ फड़फड़ाया अर फड़फड़ा के पेड़ नै एक जणा कहणे लग्या कि सरदार जी, दे वो रहे आदमी। मलुकदास की तरफ इशारा किया, जब देख्या, बोले, नीचे आ जा भाई। न्यू लो, नहीं भाई। न्यू लो, के बात? न्यू लो, ना, मैं नीचे नहीं आऊं भाई। न्यू लो, नीचे आवा दिखा नहीं या बंदूक। जब वा जान की बाजी लागी, जब टप दे नीचे आ गयो। न्यू लो, न्यू बता यो कां नै भेज्यो है खाणू म्हारे खातर? न्यू लो, भाई, मन्नै नहीं बेरो। न्यू लो, सच बता दे, नहीं तो देख ले। जब डर का आगे बोले भूत नाचे, जब वो दिखाई दुनाली, जब न्यू लो, ना, मन्नै नहीं बनाया, यो कोई आया था, वो बनाई धर गया। बोले, बेवकूफ मत बनाओ हमनै, सच्चाई बता, यो कुण लेके आयो सै अर कां नै यो षड्यंत्र रचियो? न्यू लो, मन्नै नहीं बेरो भाई। न्यू लो, यो न्यू नहीं बतावा, इसमें जहर डाला को, एक बलत, दोनों बलत इसके, एक जणो एक हाथ पकड़ो, एक जणो परांत हाथ पकड़ो। न्यू बताते दोनों बल से हाथ पकड़ लिया अर एक जणा नै वो जो भी व्यंजन, जो भी पकवान बणा राखे, तो उसमें माड़ो माड़ो करके उसके ठाडी में दाव ठोक दियो। न्यू लो, जै जहर होगो तो यो ही मर लेगो। न्यू बताते हैं संत महात्मा ठाडी में दाव ठोक दियो और 5-4 मिनट में कुछ ना होयो, जब उसके भजा दियो, भाग यहाँ से। न्यू बताते सीधा मलुकदास, उस दिन मलुकदास का न्यू लो ज्ञान का अर घाम का माड़ा चांदणा हो है। तम तो घणा घणा दिन हो गया सत्संग सुणता नै, ज्ञान का अर घाम का माड़ा चांदणा हो है। न्यू बताते सीधा जाके गुरु का दंडोत प्रणाम करी, हे गुरुवर, थारी तो माया निराली है। न्यू लो रे, के बात हुई मलूका, के बात हुई भाई? न्यू लो बाबा, आज से मैं तेरा दास हो लिया। न्यू लो रे, के बात भी हुई? बोलो, तम ठीक कहो था, वो इतनो ठाडो है, पीट की खुआ दे। न्यू लो, ऐसे ऐसे मेरे गैल कहाणी बणी। न्यू लो, हम पहले हम तक कहा, जब मलुकदास नै यहाँ पर कही थी, न्यू लो, अजगर करे ना चाकरी, पंछी करे ना काम। अजगर करे ना चाकरी, पंछी करे ना काम। Our new लो, दास मलूका न्यू कह, सबका दाता राम। सबको दाता राम है, पर जीव डट की देखे जब नै। सब वही करता है, पर जीव की तृष्णा इतनी लागी रहे, न्यू सोची जा मैं ये करूं हूं। न्यू लो, सब घट मेरे साइयां, खाली घट ना कोय, अर बलिहारी वहां घट की, जहां घट प्रगट होय। पर गौर कुण करे इस बात की, जिसके लागे। लागी का मारे गौर, लगी चोट कलेजा करके। जब तक जीव के लगती नहीं किसी बात की, इतना कोई गौर ना करे। इतना तो न्यू सोचो तम कि यो फ्री में थ्या रह्यो है। अरे ये अनमोल जन्म है, इस जन्म का बार बार मौका पता नहीं। संत महात्मा इब का मौका के पाछे पछताओगा, अर गुरुआं के बिना ना कोई राह बतावेगा। इब का मौका जै चूक गया तो पाछे के बेरो कोई बतावे कि ना बतावे, तो मासी जी की शकल की मार मार बताण लाग रहा है। अरे 5 मिनट, 10 मिनट, घंटो, 2 घंटा, पाँच, के मन के मैं करोगा तो थारा काम आवेगो। बोल श्री सतगुरुदेव भगवान की।